अस्सलाम वालेकुम नाजरीन। इस किस्त के आगाज़ में हकीम अर्तुग कहता है, हमारे ख्याल में सरदार जंदार उस आग को बुझाने की कोशिश कर रहा है जो उसके बेटे ने लगाई है, ताकि अर्तुल साहब उराल के पीछे ना जा सकें। हैमा खातून कहती हैं, अगर उराल ने ऐसा किया है तो उसको हिसाब देना पड़ेगा, और अगर जंदार सरदार भी ये जानता है तो हमें बहुत होशियार रहना होगा। अर्तुल कहता है, हर चीज़ उराल की तरफ इशारा कर रही है वालदा, लेकिन हमारे पास कोई सबूत नहीं है, इसलिए हम तब तक खामोश रहेंगे जब तक ये साबित नहीं हो जाता। फिर हलीमा कहती है, अगर आप उनकी पेशकश कबूल करना चाहते हैं तो कालीने बनाने का निज़ाम मुझे और हैमा खातून को संभालने दें। हम ये निज़ाम चोलपन और उराल के हवाले नहीं कर सकते। अर्तुल कहता है, ये काम तुम संभालोगी हलीमा सुल्तान, और ये मैं शर्त रखूंगा। फिर अर्तुल कहता है, मैं अपने शहीदों का हिसाब उनसे ज़रूर लूँगा। दूसरी तरफ उराल अपने वालिद की मुखालफत करता है कि आपने कारोबार में काई कबीले वालों को क्यों शामिल किया है, लेकिन जंदार उसकी बात नहीं सुनता और कहता है, यह शराकतदारी दोनों कबीलों की सलामती के लिए ज़रूरी है। फिर वो अलियार को कहता है, ये काम तुम संभालोगे और उराल तुम्हारी मदद करेगा। अलियार कहता है, जैसे आपकी ख्वाहिश बाबा। इसके बाद उराल और चोलपन अपने खेमे में चले जाते हैं तो उराल गुस्से में चीज़ें फेंकने लगता है। इस दौरान चोलपन के मजहब की एक अलामत नीचे गिर जाती है, लेकिन चोलपन फौरन उठाकर छुपा लेती है और उराल देख नहीं पाता। फिर उराल कहता है, मैं अपना सोना अर्तुल के साथ नहीं बांट सकता, और इससे भी बुरा ये कि मैंने अपने बाबा को इतना खौफजदा पहले कभी नहीं देखा। चोलपन कहती है, हम इस शराकतदारी को कैसे रोकेंगे? उराल कहता है, हम नहीं बल्कि सिमन रोकेगा। दूसरी तरफ सिमन अपने साथियों से कहता है, इस किताब में बहुत कीमती मालूमात हैं, ये उस्ताद पेत्रोचो ने लिखी थी, लेकिन इस किताब को मुकम्मल हम करेंगे। दो चीज़ें हैं जो हम अर्तुल के बारे में नहीं जानते, एक ये कि क्या वो सुल्तान अलाउद्दीन की अतात करता है, और दूसरी ये कि क्या वो सुल्तान अलाउद्दीन का जासूस भी है। कल हम ये पता लगा लेंगे। त्रिस्तन तुम आगे आओ। फिर सिमन त्रिस्तन को कहता है, आज से तुम हमारे सिपाही हो, और सबसे पहला मिशन तुम्हारा ये है कि अर्तुल को काबू करने के लिए अगर तुम्हें अपने आप को कुर्बान भी करना पड़ा तो कर दोगे। त्रिस्तन कहता है, मैं हमेशा आपका वफादार रहूंगा जनाब सिमन। फिर सिमन कहता है, अर्तुल जानता है कि तुमने बाजार में सुल्तान के जासूस को लटकाया था, इसलिए वो तुम्हारे पीछे जरूर आएगा। वो तुम्हें पकड़ने की कोशिश करेगा ताकि तुम्हारा मुंह खुलवाकर मालूमात हासिल कर सके। ये जाल बिछाकर हमें यकीन हो जाएगा कि अर्तुल वाकई जासूस है या नहीं। इस मिशन में फिलिप तुम्हारे साथ जाएगा। दूसरी तरफ अर्तुल कहता है, मैं कालीने बनाने का काम बाजार में रखना चाहता हूँ। हकीम अर्तुग कहता है, यह बिल्कुल मुनासिब जगह है, बाजार दोनों कबीलों के दरमियान में पड़ता है। इतने में बामसी वहां पहुंचता है और कहता है, मेरे पास एक खबर है भाई। अर्तुल कहता है, आओ बैठो। बामसी बैठने के बाद कहता है, ताजिर त्रिस्तन गुलाम खरीदने के लिए कल लेस्बोस जा रहा है। अर्तुल कहता है, वो त्रिस्तन को चारे के तौर पर इस्तेमाल करेंगे ताकि वो सुल्तान के जासूस को जाल में फंसा सकें। बामसी कहता है, तो फिर हम उनके जाल को तबाह कर देंगे भाई, आप परेशान ना हों। अर्तुल कहता है, नहीं बामसी, हम उन्हें वो देने जा रहे हैं जो वो चाहते हैं। बामसी पूछता है, तो क्या आप खुद गिरफ्तार होंगे उनके हाथों? अर्तुल कहता है, मैं नहीं बामसी, बल्कि मेरी जगह कोई और जाएगा। हकीम अर्तुग कहता है, यह चीज़ बाप्तिस याहिया को उलझा देगी क्योंकि वो समझता है कि अर्तुल साहब जासूस हैं। बामसी पूछता है, तो फिर कौन जाएगा भाई? अर्तुल कहता है, तुम बाजार जाओ, वो तुम्हें तलाश कर लेगा। अगले दिन सुबह के वक्त असलहान हैमा खातून और हलीमा सुल्तान को कालीने तैयार करने वाली जगह पर ले जाती है, क्योंकि वो लोग अभी भी जावेदार कबीले में मौजूद थे। असलहान कहती है, हमारे कबीले की औरतें बहुत हुनरमंद हैं। हैमा खातून कहती हैं, मैंने सुना है कालीनों का निज़ाम तुम संभालती हो, माशाल्लाह तुम भी हुनरमंद लगती हो। इतने में चोलपन वहां आ जाती है और कहती है, असलहान तब तक कालीनों का निज़ाम संभालती थी जब तक इसने अपने भाई के कारोबार का राज अर्तुल को नहीं बताया था। ये सुनकर हैमा खातून और हलीमा कुछ चौंक जाती हैं। असलहान कहती है, मेहमानों के सामने आपको इस तरह की बात नहीं करनी चाहिए। हैमा खातून पूछती हैं, क्या मसला है ये? चोलपन कहती है, असलहान ने उराल और वीनस वालों के दरमियान होने वाली बातचीत अर्तुल को बता दी थी, जिस वजह से उराल की बजाय अर्तुल साहब अपनी कलीने बेचने में कामयाब हो गए थे। दूसरी तरफ अर्तुल सिपाहियों के ट्रेनिंग एरिया में जाता है। अलियार भी उसके पास आकर अच्छे मूड में बातचीत करने लगता है। इतने में उराल एक सिपाही के साथ प्रैक्टिस करने लगता है और उसे बुरी तरह से गिरा देता है। ये देखकर अर्तुल फौरन उसकी तरफ बढ़ता है। उराल कहता है, इस इलाके के आदमियों को जालिम होना चाहिए अर्तुल साहब, वरना वो कीड़ों की खुराक बन जाएंगे। फिर वो चलकर अर्तुल के पास आ जाता है। अर्तुल कहता है, लेकिन तालीम देते वक्त आपको रहम दिल होना चाहिए उराल साहब। उराल कहता है, जंग में कोई रहम नहीं होता अर्तुल साहब, इस तरह दुश्मन को मौका मिल जाता है कि वो आपकी पीठ में खंजर घोंप दे। अर्तुल कहता है, तो फिर दोस्त बनाने की कोशिश करो। उराल तंजन कहता है, दोस्त?
ایک وقت آتا ہے جب آپ کا اپنا بھائی آپ کو اکیلا چھوڑ دیتا ہے۔ یہ بات تو سب سے زیادہ آپ کو معلوم ہونی چاہیے ارطغرل صاحب۔ یہ سن کر ارطغرل کچھ غصے میں آ جاتا ہے، لیکن اتنے میں حلیمہ اسے آواز دیتی ہے اور کہتی ہے ہم جانے کے لیے تیار ہیں۔ پھر اورال کچھ دیر طنزیہ انداز میں مسکرانے کے بعد وہاں سے چلا جاتا ہے۔ پھر الیار بھی وہاں سے چلا جاتا ہے۔ حلیمہ ارطغرل کے پاس آ کر کہتی ہے میں نے سنا ہے کہ آپ کی وجہ سے اسلان خاتون کو قالینوں والی ذمہ داری سے ہٹا دیا گیا ہے، کیونکہ اس نے اورال اور وینس والوں کے درمیان ہونے والی بات چیت آپ کو بتا دی تھی۔ دوسری طرف بامسی ہنلی بازار میں موجود تھا اور ایک سیب کھا رہا تھا۔ اتنے میں ایک برقع پوش آدمی ایک بچے کو اس کی طرف بھیجتا ہے۔ بچہ بھاگ کر جاتا ہے اور سیب اس کے ہاتھ سے چھین کر بھاگنے لگتا ہے۔ بامسی بھی اس کے پیچھے بھاگتا ہے، لیکن وہ برقع پوش آدمی ٹانگ آگے کر کے اسے گرا دیتا ہے۔ بامسی اٹھ کر اسے پکڑ لیتا ہے۔ وہ آدمی کہتا ہے ایک سیب کی خاطر بچے کے پیچھے بھاگ رہے تھے، شرم آنی چاہیے تمہیں۔ اتنے میں بامسی اس کی آواز پہچان لیتا ہے، وہ دوان تھا۔ پھر وہ ایک طرف جا کر دونوں گلے ملتے ہیں اور بہت خوش ہو جاتے ہیں۔ بامسی کہتا ہے یہ تم کیا بکاری بنے ہوئے ہو، لیکن یہ بیس تمہیں اچھا لگتا ہے۔ دوان کہتا ہے اور تم تو پہلے سے بھی زیادہ موٹے ہو گئے ہو۔ بامسی کہتا ہے نہیں بھائی نہیں، کل سے پہلے تو بہت مشکل سے گزارا ہو رہا تھا، پھر ارطغرل بھائی قالینیں بیچنے میں کامیاب ہو گئے تو ہم پیٹ بھر کر کھانا کھانے کے قابل ہوئے۔ دوان کہتا ہے میں سب جانتا ہوں بھائی، میں ہمیشہ ارطغرل بھائی کے ساتھ رابطے میں تھا۔ دوسری طرف ترگت کافی بہتر ہو چکا تھا اور کھڑکی کے پاس کھڑا تھا۔ اتنے میں ماریا وہاں آتی ہے اور کہتی ہے جب میں بھی درد میں ہوتی ہوں تو ایسے ہی کھڑکی کی طرف دیکھتی ہوں اور سوچتی ہوں کہ کوئی گھوڑے پر آئے گا اور مجھے یہاں سے دور لے جائے گا۔ میں نے تمہارے لیے ایک دوا والا شربت تیار کیا ہے، یہ تمہیں سکون دے گا۔ ترگت اس کی طرف دیکھ کر مسکراتا ہے اور پھر شربت لیتے ہوئے کہتا ہے شکریہ۔ شربت پینے کے بعد وہ کہتا ہے وہ نہیں آئے جن کا میں انتظار کرتا رہا۔ جب میں نے کھڑکی کی طرف دیکھا تو مجھے صرف اپنا دردناک خاتمہ دکھائی دیا۔ ماریا کہتی ہے میں تمہیں اپنے خواب دکھا سکتی ہوں اگر تم چاہو تو۔ ترگت کہتا ہے اب تک میں دوسروں کے خوابوں میں رہتا رہا ہوں، اس لیے میں اس صورتحال میں ہوں، لیکن اب سے میں اپنے خواب دیکھوں گا۔ اتنے میں بامسی اندر داخل ہوتا ہے اور سلام کرتا ہے۔ ترگت اس کی طرف نہیں دیکھتا اور غصے میں کہتا ہے وعلیکم السلام۔ پھر کہتا ہے کیا تم پھر یہاں اپنے قبیلے کے بارے میں بات کرنے آئے ہو بامسی؟ تو یہ جان لو کہ میں نے اپنا ذہن تبدیل نہیں کیا۔ بامسی کہتا ہے تمہیں کیا ہو گیا ہے بھائی؟ کیا کافروں کی تلوار نے جسم کے ساتھ ساتھ تمہاری روح کو بھی چیر دیا ہے؟ ترگت کہتا ہے وہ کافروں کی تلوار نہیں تھی جس نے میری روح کو چیرا ہے، بلکہ وہ ارطغرل بھائی تھے۔ یہ سن کر ماریا ہلکی سی مسکراتی ہے۔ پھر ترگت کہتا ہے ہم نے ان کے فیصلوں کی وجہ سے اپنے پیاروں کو کھو دیا۔ میں ابھی بھی آئیکز کے دکھ میں ہوں۔ نہ صرف یہ بلکہ ہم نے اپنے گھر کو اور اپنے پیاروں کو بھی پیچھے چھوڑ دیا اور ارطغرل بھائی کے ساتھ کھڑے رہے۔ اور انہوں نے کیا کیا؟ انہوں نے اپنی چیزیں بیچنے کے لیے ہمیں چارہ بنا دیا اور سونے کے سکوں کے لیے ہماری زندگیاں داؤ پر لگا دیں۔ ارطغرل بھائی نہ ہی ایک اچھے جنگجو ہیں اور نہ ہی ایک اچھے تاجر ہیں۔ بامسی کہتا ہے یہ تم کیا کہہ رہے ہو بھائی؟ ان لوگوں نے کیا کر دیا ہے تمہارے ساتھ؟ کیا انہوں نے تمہارے ذہن میں یہ زہر بھرا ہے؟ پھر وہ اٹھ کر غصے سے ماریا کو پکڑ لیتا ہے اور کہتا ہے اگر تم نے میرے بھائی کا ذہن خراب کیا ہے تو میں اس عمارت کو جلا کر خاک کر دوں گا۔ یہ سن کر ترگت غصے سے کھڑا ہو جاتا ہے اور کہتا ہے بہت ہو گیا، میرا ذہن بالکل ٹھیک ہے، ہمیشہ سے زیادہ۔ اب سے میرے لیے صرف ایک راستہ ہے اور وہ ہے میرا اپنا راستہ۔ تم ارطغرل بھائی کے راستے پر جا سکتے ہو۔ بامسی کہتا ہے ہم ارطغرل بھائی کے راستے سے نہیں ہٹیں گے، ہم نے وعدہ کیا تھا اور تم نے وعدہ توڑ دیا ہے بھائی، اور تم اصولوں کے خلاف چلے گئے ہو۔ پھر بامسی شدید غصے میں باہر نکل جاتا ہے۔ ماریا بھی بامسی کے پیچھے آتی ہے اور اسے روک کر کہتی ہے مجھے بہت افسوس ہے، لیکن تمہیں ترگت کو سمجھنا چاہیے، تمہاری طرح وہ بھی بہت مصیبتوں سے گزرا ہے، بلکہ تمہیں بھی اس کا ساتھ دینا چاہیے۔ بامسی کہتا ہے اصل میں اس کی زبان کھینچ کر باہر نکال دینی چاہیے۔ اتنے میں سمن وہاں آ جاتا ہے اور بامسی کو کہتا ہے ہمیشہ تشدد ہی مسئلے کا حل نہیں ہوتا بامسی الپ۔ بامسی کہتا ہے لیکن میں پہلے اس کی زبان نکالوں گا اور تمہیں دے دوں گا، اب تم میرے راستے سے ہٹ جاؤ۔ سمن ہنستے ہوئے آگے سے ہٹ جاتا ہے اور بامسی وہاں سے چلا جاتا ہے۔ اس کے جانے کے بعد ماریا کہتی ہے میں نے دیکھا ہے کہ ترگت نے اپنی وفاداری کھو دی ہے۔ سمن کہتا ہے ترکوں کے لیے وفاداری خوراک سے بھی زیادہ قیمتی ہوتی ہے، اور ترگت تو پہلے بھی ایک دفعہ ایسا کر چکا ہے، اس نے وفاداری کھو دی تھی لیکن دوبارہ اپنے قبیلے میں چلا گیا تھا۔ یہ میں نے استاد پیتروچو کی کتاب میں پڑھا ہے۔ ماریا کہتی ہے تو کیا ترگت ہمارے ساتھ کھیل کھیل رہا ہے؟ سمن کہتا ہے تمہیں یہ پتہ لگانے کے لیے اس کے ساتھ مزید گھلنا ملنا ہوگا، جو بھی ضروری ہوا وہ کرو، لیکن اس کی محبت میں گرفتار مت ہو جانا۔ ماریا مسکراتے ہوئے کہتی ہے وہ میرے لیے ایک شکار سے زیادہ کچھ بھی نہیں ہے بھائی، امید کرتے ہیں اس نے اصل میں اپنی وفاداری کھو دی ہو۔ سمن کہتا ہے
अगर वो झूठ बोल रहा है तो हम उसका सर उतार देंगे। दूसरी तरफ अर्तुल एक बार फिर जावेदार के साथ खाने पर बैठता है और जानदार सरदार को कहता है, हमने आपकी पेशकश कबूल करने का फैसला कर लिया है जानदार साहब, इंशाल्लाह ये दोनों कबीलों के लिए अच्छा होगा, लेकिन मेरी कुछ शर्तें हैं। जानदार पूछता है, क्या शर्तें हैं आपकी? अर्तुल कहता है, सोने का लेन देन तो आप करेंगे क्योंकि आपका इसमें तजर्बा ज़्यादा है। हम ये मशवरा देते हैं कि हमें अपना कारोबार बाजार में करना चाहिए ताकि चीज़ों को बाजार में लाने में दुश्वारी ना हो, इसलिए कालीनें बाजार में ही तैयार की जानी चाहिए। जानदार कहता है, ये अच्छा मशवरा है आपका अर्तुल साहब। फिर अर्तुल कहता है, इसके अलावा हम चाहते हैं कि कालीनों के कारखाने की इंचार्ज हलीमा खातून हो। जानदार कहता है, कबूल है अर्तुल साहब। ये सुनकर उराल को एक झटका लगता है, लेकिन वो खामोश रहता है। फिर जानदार कहता है, मेरी बेटी असलहान और बहू चोलपन हलीमा खातून की मदद करेंगी। इसके अलावा तिजारत के मामलात आलियार देखेगा क्योंकि ये तालीम याफ्ता है। अर्तुल कहता है, बिल्कुल ठीक है, अब सिर्फ हमें बाजार में एक मुनासिब जगह देखनी होगी। फिर जानदार उराल को कहता है, तुम आलियार को साथ लेकर जाओगे और सिमन से कालीनों के लिए मुनासिब जगह के बारे में बात करोगे। उराल कहता है, अगर सिमन ना माना तो? जानदार कहता है, वो एक ताजिर है, वो क्यों नहीं मानेगा, उसे तो सिर्फ सोने के सिक्कों से गर्ज होनी चाहिए। इसके बाद सब खड़े हो जाते हैं और दुआए खैर मांगते हैं। दूसरी तरफ हनली बाजार में दुआन बामसी को कहता है, तुम समझ गए हो क्या करना है, अभी तुम एक तरफ चले जाओ। फिर दुआन जानबूझकर सिमन के आदमी फिलिप से टकरा जाता है और भिखारी बांधकर उससे सिक्के मांगता है। फिलिप गुस्से से सिक्के देते हुए उसका कासा नीचे गिरा देता है और फिर उसे जोर से लात मारता है। दुआन आहिस्ता से कहता है, एक दिन तुम्हें इसका बदला जरूर चुकाना पड़ेगा। दूसरी तरफ आलियार टोकटामिश की जुबान हकीम अर्तुग को देकर कहता है, ये एक आदमी की जुबान है जो कुछ दिन पहले फौत हुआ है, क्या आप इसका मायना करके बता सकते हैं कि इस आदमी को जहर दिया गया था? हकीम अर्तुग कहता है, मैं कोशिश करूंगा। इसके बाद अर्तुल और घर वाले वहां से वापस जाने के लिए तैयार हो जाते हैं। अर्तुल जानदार का शुक्रिया अदा करता है और उससे गले मिलता है। फिर वो वहां से रवाना हो जाते हैं। उनके जाने के बाद आलियार उराल के पास जाकर कहता है, अभी हमें सिमन की तरफ चलना चाहिए भाई। उराल कहता है, मैं तो तैयार हूँ आलियार। इतने में बातूहान वहां आकर कहता है, वो सिपाही जिसकी टांग ट्रेनिंग एरिया में टूट गई थी उसकी हालत ठीक नहीं है, उसकी टांग सूज गई है। ये सुनकर आलियार कहता है, मैं जाकर उसको देखता हूँ। फिर वो सिपाही की तरफ चला जाता है। उराल खुश हो जाता है क्योंकि ये उसकी चाल थी। फिर उराल अकेला सिमन की तरफ रवाना हो जाता है। आलियार अंदर जाकर उस सिपाही का मायना करता है तो उसकी टांग बिल्कुल ठीक थी। ये देखकर वो गुस्से में आ जाता है और बातूहान को पकड़ लेता है और कहता है, क्या तुम मुझे बेवकूफ़ बनाने की कोशिश कर रहे थे बातूहान? जाकर मेरा घोड़ा तैयार करो। बातूहान मुस्कुराता हुआ बाहर निकल जाता है और यहाँ इस किस्से का इख्तिताम हो जाता है।